जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी। रहुआ सबके स्वागत बा एगो और नया वीडियो पे। देश से संबंधित वीडियो देखे के बा तो रहुआ सब जरूर देखी वीडियो और रहुआ सबके तनी मजा उजा लेवे के बा तो हमार व्लॉग देख ली, मजा तो आइए जाई। ई जौन वीडियो बा हम ऐसे बनाओ तनी काहे कि हम देखा तनी आजकल भारत में का होता। असल में हम एगो भारतीय हैं, सबसे पहले हम एगो भारतीय हैं। हमार सनातन धर्म भी हमरा के यह सिखावेला कि हमनी खातिर राष्ट्र धर्म सर्वोपरि है। तो भारतीय होखे के नाते हम ये देखा तनी कि हमार भारत में लोग बटा तरन धर्म के नाम पे, हमेशा जैसे लोग बटा तरन अब राज्य के नाम पे, लोग बटेलन भाषा के नाम पे, रंग रूप के नाम पे। बटे खातिर हजार गो कारण बा। हमरा तो ई ना बुझाला कि अगर भगत सिंह वीर सावरकर जैसन लोगन के ला के अभी खड़ा कर दिया जाए तो हम लोग का सोचियन लोग कि काहे हमनी के लड़नी है जा। अरे गोली ओली खा के जालिया वाला बाग हजार गो तो कांड भहुए, ओकरा बादो वहन लोग पूरा लड़ला, हन लोग अपन जान दे धर्म जाति राज्य उत्तर दक्षिण में हजार चीज़ में बट के ना भारतीय बन के लड़ला हन लोग, भारतीय बन के आज़ादी दिलैला हन लोग। हमनी वही आज़ादी के पूरा फ़ायदा उठाई के भारत के तोड़े में अपन पूरा सबके हो योगदान देता, चाहे वो धर्म के नाम पे हो चाहे कौनो नाम पे हो। हमारा ये ना समझ आवेला जब हर धर्म इंसानियते सिखावेला तो आदमी उहे तो ना करेला, बाकी मैं हो जाला। तो बड़ा हम देखा तनी है ना, हमरा कौनो दिक्कत नहीं है केहू कौनो धर्म फॉलो करे कुछ करे, एक चीज़ बस ना करे, भारत के खिलाफ कुछ ना हो के। भारत के खिलाफ भारत के शक्ति के बढ़ावे में अगर केहू भी बाधा बनाता तो वो आदमी के तुरंत सजा देहल बहुत ज़रूरी बा। काहे कि सनातन धर्म हमार जौन धर्म है वो हमरा के इहे सिखावेला कि हमनी के राष्ट्र धर्म सबसे सर्वोपरि रखे के चाहिए। हमनी के राष्ट्र धर्म के अनुसार राष्ट्र के सेवा करे के चाहिए। उत्तर दक्षिण में इतना हजार हम रहतनी दक्षिण भारत में, हम ये नोटिस कैनी है कि उत्तर दक्षिण में भी एगो गैप बा, अपन कुर्बानी देला हन लोग। भगत सिंह, चंद्रशेखर आज़ाद, सुभाष चंद्र बोस, यहाँ लोग एकदम खून पसीना लगाई के भारत के आज़ादी खातिर अपन योगदान देला हन लोग। ओकर हमारा नहीं लागत कि कौनो रिजल्ट लौकता, काहे कि लोग बड़ा हल्का में आज़ादी के ले लेल बाड़न लोग। हमनी के इकट्ठा ना रहनी है, यही से हमनी पे हजार आदमी राज करके चल गईला। उम्मीद करब कि रहुआ सब समझब ई बात के। तनी हई सोशल मीडिया के आगे तो हजार चीज़ सोशल मीडिया पे चलता, इतना सोशल मीडिया पे एक दो लोग उछला तरन लोग देश ओश के कौनो सम्माने नहीं खे। एगो युद्ध में उठा के फेंक दियल जाए तो लगियन लोग कुहाए बढ़िया से। तो वह बा कि देश के बारे में सोचल बहुत ज़रूरी बा। हर युवा के, हर इंसान के जो देश में रहा था ओकरा के देश के बारे में सोचे के पड़ी, तबे वो इस देश के सच्चा नागरिक है। अगर केहू देश में रहा था तो सबसे पहले ओकरा ई देश के बारे में ही सोचे के चाही। ये हमार विचार है, केहू पे फोर्स नहीं करे के कोनो बात है कोनो चीज़ के, लेकिन हाँ एगो अपन कर्तव्य अपन चीज़ होला और देश के प्रति जौन प्यार होला उस सर्वोपरि होके के चाही। राष्ट्र धर्म सर्वोपरि होके के चाही। हई देश के खिलाफ अगर केहू भी खड़ा रही तो हम अपन पर्सनली बतावत तनी आखिरी सांस तक लड़ब ई देश खातिर, काहे कि हम एगो भारतीय हैं। सबसे पहले हम एगो भारतीय हैं, यही से हमार पहचान है। तो हमरा खातिर हमार देश जरूरी बा। केहू आके दो चार कौड़ी के आदमी हमार देश के खराब ना कर सकेला। तो हम जब तक जियतनी तब तक तो हम अपना देश खातिर जौन हो सकी ऊ करब। बाकी रहुआ सबके सोचे के बाद देखे के बा का करे के बा। जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी।